खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। नेशनल कांफ्रेंस ने दावा कीता ऐ जे भारती जनता पार्टी अपनी हार दे डर थमां जम्मू कश्मीर च विधानसभा चुनां गी लगातार टाला करदी ऐ। एह् दावा कीता ऐ नेशनल कांफ्रेंस दे नेता ते साबका मंत्री अजय सढोत्रा होरें। जम्मू च पार्टी दफ्तरा च आयोजित इक कार्यक्रम दे दौरान उ'नें पत्रकारें दे सोआलें दा परते च गलाया जे भारती जनता पार्टी गी डर ऐ जे जेकर इत्थै चुनां होंदे न तां नेशनल कांफ्रेंस गी सत्ता च औने शा कोई नेईं रोकी सकदा ते इ'यै बजह ऐ जे एह् चुनां टाले जा करदे न। टोल टैक्स, प्रापर्टी टैक्स ते बेरोजगारी गी लेइयै गलाया जे सरकार जम्मू कश्मीर दी जनता दियें मेदें पर खरा नेईं उतरी पाई ऐ। एह्दे कन्नै गै नेशनल कांफ्रेंस ने राकेश सिंह पहलवान गी पार्टी दी मढ़ ब्लाक दी यूथ इकाई दा प्रधान चुनेआ ऐ। और जहाँ तक इलेक्शन का ताल्लुक है, मैं आपको बड़े साफ अल्फाज में कहूँ कि बीजेपी को सबसे बड़ा डर है कि अगर हमने इलेक्शन करवाई तो यहाँ नेशनल कॉन्फ्रेंस जो है वो पावर में आने वाली है। इस करके इलेक्शन जो है वो दिन ब दिन वो पोस्टपोन, किसी ना किसी बहाने पोस्टपोन हो रही है। पहले उन्होंने टोल ही टोल लगा दिए, अब उसके बाद प्रॉपर्टी टैक्स की बारी आ गई, पीला पंजा आ गया। अब वो एक नारा देते हैं जी, हमारे पास पैसे की कोई कमी नहीं। मैं सरकार को पूछता हूँ, अगर पैसे की कमी नहीं, फिर प्रॉपर्टी टैक्स लगाने की क्या जरूरत थी इमीडिएटली? तो लिहाजा मैं ये समझता हूँ कि लोगों की जो उम्मीदें हैं वो नेशनल कॉन्फ्रेंस पर हैं। नेशनल कॉन्फ्रेंस पर उनकी एक नज़र है और आने वाले वक्त में नेशनल कॉन्फ्रेंस लोगों को इन मुश्किलात से बाहर निकालेगी। आप बेरोजगारी की बात देखें, नौजवान कितना परेशान है। अज्ज दी जेह्ड़ी डबल इंजन सरकार ऐ साढ़ी, कोई यूथ दे बारे निं सोचा दी, कोई कुसै दे बारे निं सोचा दी। बहुत मंगाई होई गेदी ऐ, सब किश होई गेदा, लेकिन यूथ दी तरफ कोई निं दिक्खा दा। आने आह्ला वक्त ऐ जेह्ड़ा साढ़ा नेशनल कॉन्फ्रेंस दा, कल इलेक्शन करान, आने आह्ला वक्त जेह्ड़ा साढ़ा नेशनल कॉन्फ्रेंस दा, आने आह्ला जेह्ड़ा टाइम ऐ ओह् यूथ दा ऐ। में यूथ दे अग्गें विनती करना कि अपना जेह्ड़ा एह् वक्त कड्ढो, नेशनल कॉन्फ्रेंस दी मजबूत करो, नेशनल कॉन्फ्रेंस दी जड़ां मजबूत करो, नेशनल कॉन्फ्रेंस दे कन्नै चलो। जम्मू जिले दे ब्लाक भलवाल च करसानें गी बीऽ नेईं थ्होने करी ओह् मते परेशान होआ करदे न। करसानें बीऽ दी परेशानी गी लेइयै मैह्कमा राई-बाई उप्पर सोआल चुक्के न। इ'नें गलाया जे जेह्ड़ा बीऽ उ'नेंगी बजारा थ्होआ करदा ऐ, ओह् कुसै दा कम्मै दा नेईं ऐ। इस करी उ'नेंगी कृषि जेह्ड़ा मैह्कमा राई-बाई ऐ, उ'नेंगी एह्दे उप्पर ध्यान देने दी लोड़ ऐ। लोकें प्रदर्शन करियै अपने गुस्से गी जाहर कीता ऐ। एह्दे उप्पर ज्यादा जानकारी अस लैगे साढ़े सैह्योगी देसराज हुंदे थमां कि करसान जेह्ड़ा बीऽ गी लेइयै प्रदर्शन करा करदे न ते देसराज होरें उं'दे कन्नै खास गल्लबात कीती ऐ। केह् गलाना ऐ करसानें दा, ओह् बी इं'दे थमां जानने आं। देसराज जी, इं'दा केह् आखना ऐ करसानें दा? दविंदर जी, अगर गल्ल कीती जा किसानें दी, किसानें दा आखना एह् ऐ कि आए दिन अस लोक प्रोटेस्ट करने आं, लेकिन डिपार्टमेंट साढ़े वास्तै बनाया ते गेआ ऐ, लेकिन साढ़ी जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् पूरी निं होंदी ऐ, क्योंकि जिसलै सानूं बीऽ दी जरूरत होंदी ऐ उस बेल्लै बीऽ जेह्ड़ा सानूं ओह् नेईं मिलदा ऐ। सानूं आए दिन प्राइवेट बीऽ खरीदना पौंदा और मैंह्गा खरीदना पौंदा ऐ, ताकि किसान लोक आखदे ते हैन, लेकिन ओह् जेह्ड़ी सुविधा नेईं मिलदियां। गौरमेंट दा बी आखना एह् ऐ कि सानूं दुगनी जेह्ड़ी इनकम ऐ ओह् कीती जाग, लेकिन सानूं बीऽ गै निं ऐ गौरमेंट दा मिलदा ते साढ़ी इनकम जेह्ड़ी दुगनी कि'यां होएगी जी? ते हून एह् अगर इं'दा केह् गलाना कि अगर बीऽ नेईं थ्होंदा इ'नें ते अग्गें केह् स्टैप रौह्ग इं'दा? एह् ब्लाक भलवाल दे लोक हे, इ'नें एह् आखेआ कि जल्द गै जे बीऽ सानूं नेईं थ्होआ ते असें आने आह्ले दिनें च मिश्री आह्ला चौक जेह्ड़ा हाईवे ऐ अखनूर रोड, एह् पूरा बंद करना ऐ अगर सानूं जल्दी कोला जल्दी बीऽ नेईं दित्ता गेआ, क्योंकि मौसम दे टाइम पर जेह्ड़ी चीज ऐ ओह् नेईं मिलदी ऐ और इस बेल्लै जेह्ड़ा मौसम ऐ ओह् मक्की लगाने दा ऐ जी। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। साढ़े संवाददाता देसराज होर साढ़े कन्नै जुड़े दे हे, जि'नें जानकारी सांझा कीती ऐ। इ'नें लोकें दा एह् गलाना ऐ जे जेह्ड़ा बीऽ इ'नेंगी थ्होआ करदा ऐ, ओह् जेह्ड़ा मैंह्गे दाम उप्पर थ्होआ करदा ऐ ते मैह्कमा राई-बाई दी अगर गल्ल करचै तां उत्थुआं उ'नेंगी जेह्ड़ा नाउम्मीद गै जेह्ड़ा होना पवा करदा ऐ, निराशा गै जेह्ड़ी हत्थ लग्गा करदी ऐ। अगर समें रौंह्दे उ'नेंगी बीऽ नेईं थ्होआ तां ओह् जेह्ड़ा रोड बंद करने गी मजबूर होई जाङन। केंद्र सरकार पासेआ जम्मू कश्मीर दे रोड नेटवर्क गी बधाने ते सुधार गितै चला करदियें परियोजनाएं ते इस केंद्र शासित प्रदेश गितै कीती गेई घोशणाएं गितै प्रदेश बीजेपी ने सरकार दा धन्नवाद कीता। जम्मू च अज्ज इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान बीजेपी दे प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना होरें जम्मू कश्मीर दे दौरे उप्पर आए केंद्री मंत्री नितिन गडकरी पासेआ कीती गेदी घोशणाएं गितै उंदा ते गृह मंत्री अमित शाह हुंदा धन्नवाद कीता। मोदी सरकार के मंत्री श्रीमान नितिन गडकरी जी ने जिस प्रकार पूरे जम्मू कश्मीर के अंदर बड़े पैमाने पर राष्ट्रीय राजमार्गों, टनल्स, रिंग रोड्स, ग्रीनवे, एक्सप्रेस हाईवे जैसे निर्माण कार्यों को लेकर जो सारी चर्चा जम्मू कश्मीर के अंदर की, उसके लिए हम हृदय से प्रधानमंत्री मोदी साहब और श्रीमान नितिन गडकरी जी और केंद्रीय गृह मंत्री अमित शाह साहब का धन्यवाद करते हैं। सांबा जिले दे प्हाड़ी इलाके सुंब दे टाकी ग्रां च इक बब्बै अपने गै पुत्तरा दी जान लेई लैती। पुलस आरोपी थमां मामले च पुच्छ-गिच्छ करा करदी ऐ। कुलवीर सिंह नांऽ दे आरोपी ने अज्ज बडलै मनुक्खी रिश्तें गी शर्मसार करदे होई अपने गै पुत्तरै पर थेहार कन्नै हमला करी दित्ता। कन्नै गै अपनी घरैआह्ली ते धीऽ गी बी जख्मी करी दित्ता। इस हमले च उसदे 20 ब'रें दे जागता दी मौके उप्पर गै मौत होई गेई ही ते आरोपी दी घरैआह्ली गी लाज गितै जिला अस्पताल च भर्थी करोआया गेआ ऐ, जिसलै के धीऽ गी ज्यादा नेईं लग्गी ऐ। जो हमारे पास जो रिपोर्ट हुआ है, वो एक लेडी आई हुई है, पूनम रानी करके उनका नाम है, 37 उनकी एज है। तो जो उनको इंजरी है, वो नेक पे इंजरी है। वो हमने फर्स्ट एड दे के अंडर ऑब्जर्वेशन हमने उनको रखा हुआ है। वो पेशेंट बिल्कुल स्टेबल है। ऐसे जो न्यूज़ आई है हमारे तरफ कि ऐसे कोई घरेलू झगड़ा है जिसमें कि एक जो इंसान है, एक जो उसने अपनी फैमिली में ही अपनी वाइफ को इंजर्ड किया है, जो कि ज़ेर इलाज है हमारे पास। और इसके अलावा जो उसका बेटा है, वो सुनने में आया है कि उसकी मृत्यु हो गई है। अभी तक हमारे पास डेड बॉडी नहीं आई है। जैसे ही आएगी तो जो आगे की क्रिया है, जो पोस्टमार्टम का, वो हम उस पर शुरू कर देंगे। जो इंजर्ड लेडी है, उसकी कंडीशन कैसी है? जो इंजर्ड लेडी हमारे पास दाखिल है, वो बिल्कुल स्टेबल है अभी। उसको ऐसे नेक पे इंजरी है, बट हमने जो रिक्वायर्ड ट्रीटमेंट है, वो प्रोवाइड कर दी है उसको। तो हमारे पास अंडर ऑब्जर्वेशन है, एडमिटेड है। सुबह जैसे ही 6:15, 6:30 बजे उठे, इसकी वाइफ ने जैसे उठने की कोशिश करी तो ये पता नहीं बाहर से आया, इसके हाथ में कहीं तेज दरार था और उसका एक सीधा ही आते उसको काटने की कोशिश करी। और उसके बाद जो उन्होंने बताया, फिर उसको छोड़ के बेटे को काटने की कोशिश करी, फिर बेटी को। अभी पुलिस टाइम पे वहाँ पहुँच गई थी। उसकी वाइफ यहाँ हॉस्पिटल सांबा में आ गई, मैं भी यहाँ आया हूँ, उसकी स्टिच वगैरह लगे हैं, बेटी को भी स्टिच लगे हैं, उसको सुंब प्राइमरी हेल्थ सेंटर से ही उन्होंने फर्स्ट एड दे दिया है। और लड़का जो है, उसकी डेथ हो गई है, उसको अभी पुलिस अपने साथ पोस्टमार्टम के लिए यहाँ डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सांबा लेके आ रही है। तो ये मेरी पंचायत में बहुत दुखदाई घटना हुई है। मैं इसकी कड़ी निंदा करता हूँ, क्योंकि जो भी हुआ ये बहुत ही बुरा हुआ, अच्छा नहीं हुआ, क्योंकि एक परिवार ही बर्बाद हो गया। उसका जंग बच्चा था, 21 साल का लड़का था। पर्यटन मैह्कमे जम्मू ने इस बारी बी बसाखी दे ध्याड़े पर बसाखी फेस्टिवल दा आयोजन करने दा ऐलान कीता ऐ। एह् बसाखी फेस्टिवल इतिहासक मुबारक मंडी दे अलावा किश होर दूए थाह्रें पर धूमधाम दे कन्नै मनाया जाग, जिस दी शुरुआत 13 अप्रैल गी ते समापन जेह्ड़ा 15 अप्रैल गी होग। मैह्कमे दे डायरैक्टर विवेकानंद राय होरें अज्ज इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान एह्दी जानकारी दित्ती। पूरे जम्मू शहर को और पूरे जम्मू प्रोविंस में अगले 3 दिनों तक डिफरेंट टाइप की एक्टिविटीज़ जो हमारे कल्चर को दिखाएगी वो फूड हो, म्यूज़िक हो या किसी भी तरीके का, जस्ट लाइक अ कार्निवाल, कि जो हमारे कल्चर को दिखाएगा कि हम किस तरीके से जम्मू प्रोविंस में अपने बैसाखी के फेस्टिवल को मनाते हैं। त्यौहार 14 तारीख को है बैसाखी। हम इसे 3 दिनों तक, 13 तारीख कल, 14 और 15, जम्मू शहर में जो हमारा मुख्य आकर्षण रहेगा, जो पुराना शहर है हमारा, ओल्ड मार्केट्स और उनकी जो एसोसिएशंस हैं उनके साथ और डिफरेंट एरिया में जो जम्मू म्यूनसिपल कॉरपोरेशन के भी उसमें आते हैं, उनके साथ हम ऑर्गेनाइज करेंगे। जो कल हमारा शुरुआत होगी प्रोसेशन, वो हरि सिंह पार्क से फ्लैग ऑफ होगा। हमारा कल्चरल कार्निवाल कल शाम को है। उसमें डिफरेंट टाइप की एक्टिविटीज़ रहेंगी, जिसमें गटका की परफॉर्मेंस रहेगी, भांगड़ा रहेगा, ढोल रहेंगे, हमारे कुछ डांस रहेंगे, जो भी पूरे जम्मू प्रोविंस के कल्चर को दिखाएगा कि हम अपने फेस्टिवल्स को कैसे एंजॉय करते हैं, कैसे सेलिब्रेट करते हैं। जम्मू दे पर्यटन कारोबार गी पटरी उप्पर आह्नने गितै सरकार पासेआ बड्डे पैमाने उप्पर जतन कीते जा करदे न। जम्मू च सैलसफा गी बढ़ावा देने गितै सरकार पासेआ जम्मू च केई परियोजनाएं गी शुरू कीता गेआ ऐ। इस्सै कड़ी च सरकार ने स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे तैह्त मोहमाया जंगल गी स्मृति वन दे रूप च विकसित करने ते माता वैष्णो देवी दी त्रिकुटा प्हाड़ें दे दर्शन गितै मोहमाया मंदर दे करीब इक टैलीस्कोप लाने दी स्कीम बनाई ऐ। जम्मू दे मेयर राजेंद्र शर्मा हुंदे मताबक तौले गै मोहमाया मंदर च इस टैलीस्कोप गी लाया जाग। मोहमाया मंदिर के ऊपर टेलीस्कोप हमने लगाना है, उसकी एक इंस्पेक्शन हम कर चुके हैं। अभी दिल्ली से एक टीम आई थी और हमने वो टेलीस्कोप चेक किया था, लेकिन मैंने उनको कहा है कि हमें वर्ल्ड क्लास इंस्ट्रूमेंट चाहिए और जिसमें फोकस भी अच्छा हो और क्लैरिटी भी हो, वो हमें चाहिए। तो उसका उपलब्धता हमें करवाइए। और दूसरी ये है कि हेज जो है वो काफ़ी उसमें दिक्कत कर रही है, क्लैरिटी इतनी नहीं आ रही है, लेकिन उनको मैंने निर्देश दिए हैं कि हमें अच्छी सुविधा प्रदान की जाए और फोकस और क्लैरिटी दोनों में अच्छा व्यवस्था बना के हमें इंस्ट्रूमेंट दे। मोहमाया मंदिर के ऊपर टेलीस्कोप हमने राहुल गांधी पासेआ सरकार गी कीते गेदे सवालें दा जवाब नेईं थ्होने ते उंदी संसद दी मिंबरी रद्द कीते जाने दे विरोध च कांग्रेस पार्टी दा जय भारत सत्याग्रह अजें बी चला करदा ऐ। कांग्रेस पार्टी दे कार्यकारी अध्यक्ष रमन भल्ला हुंदी अगुवाई च पार्टी नेताएं ते कारकुनें जम्मू च अज्ज बी पैदल मार्च करियै सरकार उप्पर सवाल चुक्के न। राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी। सत्याग्रह की कड़ी है कि हर जगह, जिस तरह के हर ब्लॉक में प्रोग्राम ऑर्गेनाइज किया जा रहा है और लोगों के बीच में जाके ये पूछने के लिए, ताकि भाजपा से सवाल पूछें कि 20,000 करोड़ रुपए अडानी के पास वो किसका है, जो राहुल जी ने सवाल पूछा और जिस ढंग से लोकतंत्र की हत्या उसके बाद यहाँ पे की गई। और ख़ास तौर पे कल ये भी सुनने में आया जो सत्यपाल मलिक जी ने बयान दिया कि आरएसएस का राम माधव कौन से चीज़ में बिचौले का काम वो कर रहा था, ये जांच का विषय भी है। और हम सब कांग्रेस के साथ इकट्ठा हो गए कि जेपीसी की डिमांड यहाँ पे करते हैं कि जो सवाल राहुल गांधी जी ने पूछे थे, यहाँ के सत्ताधारी पार्टियाँ उसका जवाब दें। आम आदमी पार्टी गी राष्ट्री पार्टी दा दर्जा थ्होने पर दिल्ली दे कन्नै-कन्नै पार्टी दी जम्मू कश्मीर इकाई च बी खुशी दी लैह्र ऐ। जम्मू दे मीरा साहब ब्लाक च आम आदमी पार्टी दे नेताएं ते कारकुनें पार्टी गी एह् दर्जा थ्होने पर जश्न मनाया ते नच्ची गाइयै अपनी खुशी गी जाहर कीता। इस मौके पर पार्टी नेता ओम प्रकाश खजूरिया मुक्ख तौर उप्पर उत्थै मौजूद हे। कि आम आदमी पार्टी को राष्ट्रीय दल का दर्जा हासिल हुआ है और ये स्वतंत्र भारत में ये ऐसी पार्टी है जो रामलीला मैदान और जंतर मंतर से जो पार्टी शुरू हुई आज से लगभग 10 साल पहले, और इतने शॉर्ट स्पैन में और ये पार्टी आज राष्ट्रीय दल बनी। और सबसे बड़ी बात यह है कि ये एकमात्र ऐसी पार्टी है जो कि वो कॉन्स्टिट्यूशन के अंदर जो जन कल्याणकारी नीतियों से, जो कॉन्स्टिट्यूशनल राइट्स है, जो कॉन्स्टिट्यूशन में लिखे गए राइट्स हैं जन कल्याणकारी नीतियों की, जिसको हम कहते हैं वेलफेयर स्टेट का कंसेप्ट, जो पिछले 70 सालों से लोग वंचित थे, उन वेलफेयर स्टेट के कंसेप्ट को लेके, चाहे वो शिक्षा हो, चाहे वो हेल्थ सुविधाएं हो, पानी हो, बिजली हो, जो जन कल्याणकारी नीतियां हैं, लोगों तक पहुंचाई। और उसी का नतीजा ये है कि आज इतने शार्ट स्पैन के अंदर आम आदमी पार्टी को राष्ट्रीय दल का दर्जा हासिल हुआ। जम्मू च आयोजत Body Building and Fitness Physique Championship च जम्मू कश्मीर दे कन्नै-कन्नै बाह्रले रियासतें दे महिला ते मर्द बॉडी बिल्डरें हिस्सा लैता। इस प्रतियोगिता च पंजाब दे तेजिंदर सिंह ओवरऑल चैंपियन बनाए गे, जिसलै के महिलाएं च जम्मू दी ईशा सिंह ने बी एह्दे च हिस्सा लैता। इस मौके पर मुक्ख परौह्ने दे तौर उप्पर मौजूदा साबका मंत्री ते बीजेपी दे प्रदेश उपाध्यक्ष श्याम लाल चौधरी होरें विजेताएं गी सम्मानित कीता। समाज च फैला करदे नशे दे विरोध च जम्मू कश्मीर नैशनलिस्ट पीपल्स फ्रंट पासेआ अज्ज जम्मू च इक रैली कड्ढी गेई। एह् रैली जम्मू दे शहीदी चौक थमां शुरू होइयै डोगरा चौक च आइयै मुक्की गेई। रैली दी अगुवाई करा करदे पार्टी दे मुख्य संरक्षक संजय होरें गलाया जे उंदी पार्टी जम्मू कश्मीर गी नशा ते भ्रष्टाचार मुक्त बनाने गितै कम्म करा करदी ऐ। अपने उस्सै उद्देश्य गी लेइयै उंदी पार्टी कश्मीर घाटी च बी रैलियां कड्ढियै लोकें गी नशे दे बुरे असरें दे बारे च दस्सा करदी ऐ ते नशे थमां दूर रौह्ने दी अपील बी करा करदी ऐ। जम्मू कश्मीर को नशा मुक्त करना, जम्मू कश्मीर को करप्शन फ्री करना, जम्मू कश्मीर को वायलेंस फ्री करना। और ये जो नशे के प्रॉब्लम है, ड्रग का प्रॉब्लम है, कहीं ना कहीं करप्शन और वायलेंस दोनों से जुड़ा हुआ है। और हमारी पार्टी, हमारे पार्टी प्रेसिडेंट के लीडरशिप में कश्मीर वैली के तमाम जिलों में इस तरह के रैली और पदयात्रा किया है। आज हम लोग जम्मू रीजन के जम्मू से आरंभ कर रहे हैं। फायर एंड एमरजेंसी डिपार्टमेंट च भर्थियें च भ्रष्टाचार दी जांच गितै बनाई गेदी कमेटी दी रिपोर्ट जारी नेईं होने थमां परेशान अभ्यर्थियें दा जम्मू च धरना प्रदर्शन जारी ऐ। प्रदर्शन करा करदे अभ्यर्थियें दा आरोप ऐ जे सरकार ने इस मामले दी जांच गितै इक कमेटी गी बनाया हा, लेकिन कमेटी दे बनाए जाने दे 4 म्हीने गुजरने दे बावजूद बी हुनै तगर कमेटी दी रिपोर्ट सामनै नेईं आई पाई ऐ। इ'यै नेईं, इ'नें अभ्यर्थियें सरकार पर उंदी आवाज गी दबाने दा बी आरोप लाया। अभी हमने जो है कल ही एक प्रोटेस्ट यहाँ पे निर्धारित किया था, जिसका हमने रूट रखा हुआ था अपना अम्फला से लेके राजभवन तक, लेकिन हमें उससे पहले ही उठा दिया गया वहाँ से कि जबकि हमारी टाइमिंग थी 11:30 बजे की, यानी कि 11:30 पे, और जो है 10:30 पे ही हमें उठा दिया गया वहाँ पे। हम लोगों को जो है इकट्ठे भी नहीं होने दिया। देखिए आप, किस तरह से हमारी आवाज़ को दबाया जा रहा है। हम पिछले 10 सालों से इस पे स्ट्रगल करते आ रहे हैं, लेकिन उसके बावजूद एक कमेटी गठित की जाती है, कमेटी सिर्फ 1 मंथ का टाइम मांगती है, उसके बावजूद आज 4 महीने हो रहे हैं, लेकिन उसके बाद भी यहाँ पे कोई भी रिजल्ट सामने नहीं आया। हुनै दे डुग्गर नामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।